आज हम काई केस भागत आपण गोर समाजेन, जो महाराष्ट्रेम 15 तारखेर चुनावणे वेरी छ, वो चुनावणे दया करन जो आपण समाजेर जो गोर आपण भाई बंद हुबे छ, वो कुणसी पक्ष कान र, फिर भी काई बार आपण समाजेर एक जात, एक वात, समाजेर साथ वेन चालत छ। जसे लोक तम वोट घालून प्रार्थना मांगू छु, का कतो समाज मोटो छ, गोर समाजेरो नाम अमर विये। अब एक्झाम्पल, आपण जो सोलापुरेती एक प्रकाश जो आपणो भाई छ, वो वत हुरदलो छ। वत सोलापुरेम घणो घणो प्रचार करो छ आपणो भाई, और बदले वोन जिताड़ू प्रार्थना मांगू छु। हनुन काम हरेक जागा आपण गोर समाजेर जो महाराष्ट्रेम चुनावणे वेरी छ, वो चुनावणे काम बार हरेक गोर समाजेर बेबटान आपण विन कराणो, गोर समाजेर आपण बाप दादा, पड़दादारो नाम अमर कराणो, जना आपणो जो कोर धास सकच, तमार जो ये अमूल्यवान जो वोट छ महाराष्ट्रेम, वो घणी इम्पॉर्टंट छ। ओर बदले दया करन काई बार तम वोट केवल गोर भाईन दो, गोर समाजेन दो, गोर बंजारान जिताओ, ऊज मारा प्रार्थना छ। पलके वाट मके बताओ। सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल। तमेन कोरकोरान पिसा लालच ताय दारू बाटलान दिये, जो पिसा चाहतो लेलो, दारू बाटल चाहतो लेलो, हनुज काई बार मटन दिये तो लेलो, हनुज काई बार जो पिसा दिये तो लेलो, पण काई बार बटन मात्र काई बार आपण गोर समाज कुणस पक्षेन उभो छ, ओ बटन मात्र दाबो। का कतो समाजेरो शान रच, समाजेरो मान रच। अब एक्झाम्पल, हमेन काई बार जो एक सन्मानम जो वीडियो मिळतो, आपण शंकर पवार भिया, हनुज असे कई एक लोक हमेन सन्मानम जो वीडियो दिलेले छ, फिर भी काई बार हमार एकच आशा काई कतो, गोर बंजारा आंग आणो, गोर समाज बंजारा समाज काई बार सुधारणो, गोर समाजेर काई बार एक जागा कती मुख्यमंत्री बनणो, ऊज हमार आशा छ। हनुज आपण गोर समाजेम MLA, MP ज्यादा ज्यादा बनणो, समाजेरो इतिहास घडणो, हनुज काई बार समाजेरो नाम अमर रेणो, ऊज मार प्रार्थना छ। काई भी ओळी वाकडी फाल्ट पड़े मला माफी करो, फिर भी काई बार समाज एकता लाओ। जय सेवालाल, जय हमूलाल, जय जगदम्बा, जय तुळजा भवानी, जय गोर समाज की जिंदाबाद, गोर समाज की जय हो, गोर समाज की जय हो, भारत माता की जय हो, जय हो भारत माता।